जोहार, मैं सुशील लकड़ा रौर मनकर स्वागत करत रौर मनकर चैनल जोहार अंडमान। बीते महीना एनबीटी बटे से अंडमान बुक फेयर लग रहा है, जेकर में अलग अलग स्टेट से अलग अलग भाषा भाषी मनकर किताब में लाइन रहा है। तो हुआ उहे मेला में हमार झारखंड का राइटर मन भी आ रहा है, हमार आदिवासी इतिहास के लेके। तो वो राइटर मन से मैं भेंट कर रौरे मन वीडियो के नहीं देखा तो देख लेवा। मन से भेंट कर का बातचीत लोग उकर बारे में। तो किताब लिखे के से पहले राइटर मन कितना मेहनत करें, का रिसर्च करें, इके भी हमें जानो। कितना दिन, कितना साल कर मेहनत कर पाछे तो किताब और जेके हमें बड़ा आराम से पढ़ ले। तो इके भी देखे के हमें जाने का कोशिश करो कि राइटर में कितना मेहनत करें। और संगे संगे हमें गांव कर विजिट करो, जेकर में हमें जानो कि इमन कैसे अंडमान आए गेल, का करें, कैसे रहें, सब कुछ के डिटेल में जाने के कोशिश करो। तो चला ये वीडियो के शुरू करो। तो हमें एखाना ही ओरल कक्षा में और हमें निकल जाही फ्लैट बे लगिन। तो ये है कि ओरल कक्षा कर गांव और मन देखा यहाँ कर गांव और यहाँ कर रोड। रोड तो एखन बहुत बढ़िया है। 12 टन ओरल कक्षा से हमें के फ्लैट बे जाए लेकिन हमें के 6 गो जंक्शन के पार करे होला। पहला तो ओरल कक्षा, ओकर पाछे हमें के मिली कैंची, कैंची कर पाछे south creek, south creek पाछे बोलचा, बोलचा कर पाछे हमें के लोरोजी, ओकर पाछे अड़ाजी। तो ये हमें पहुंच गेली कैंची। यहाँ से हमें के लेंगा रोड धर के हमें के जाए होई, सीधा जाब होने से हमें पहुंच जाब खटाखाड़ी। तो रौरे मन कर जानकारी ले मैं बता देता, अगर रौरे मन कभी पोर्ट ब्लेयर से डिगलीपुर जाता तो गाड़ी में पेट्रोल लेके तो यहाँ पेट्रोल पंप है, यहाँ पेट्रोल भरवा के रौरे मन आगे जाए पर। कॉलोनियल टाइम में जी रहा है। यह सब कुछ सरकार की मर्जी पे है। तो ये तो पहुंच गए हमें साउथ क्रिक। हाँ, खूब अच्छा बोला है। हम आज सुबह वीडियो देखते हैं। जंगली का फूल है, मतलब पेड़ है। भगवान बिरसा मंदिर। पता है बच्चे भी घुसना है यहाँ, ये वाला बस्ती। यहाँ से लिंगा बटे जाए खोला बोलचा। रिटर्न में आके घुसेंगे ये बोलते। पिछले साल हम लोग देखे तो मैक्सिमम तो बिना कपड़ा के थे। हमने बात की। हाँ। जारवा हो रहा है और जो लोग कोई किसी से भी नहीं मिल सकता। रांची वाला भी तो नहीं पढ़े। वही तो बोल रहे हैं। एखाना में पहुंच ली लोरोजिक। आपके पास है ना? नहीं है? दिए थे उनको शायद हम तो। ये है के लोरोजिक कर गांव, लोरोजिक कर डेरा। काजू। हाँ। गुठियाते बतियाते गाढ़ा ढोड़ा जंगल पहाड़ अर्ली के पार करके हमें जाती फ्लैट बे। तो ये देखा डहार कभी बेस मिलेल कभी खराब रोड। तो एखन हमें पहुँचे वाला ही आड़ाजीक। तो ये हमें आड़ाजीक में गांव में इंटर कर दे ही। एखन कटिक देर पाछे हमें पहुँचे का पहुँचब हमें फ्लैट बे। तो ये है कि आड़ाजीक कर मेन जंक्शन। यहाँ से आगे जाए के हमें के लेंगा रोड में हमें के जाए हुई। तो यहाँ से हमें के ढुके कहे फ्लैट पे जाए लगी। वो लोग को अंडमान फेंका, बस्तर फेंका, बड़े पैमाने पे। मुरुख सकरा रोड है। एक ठो गाड़ी जाए लगी है तो पुलिस है। एकड़ जमीन खाया। तो ये डहार में हमें जा रोड भी कटी खराब है, वेस्ट बंगाल का। इसमें धीरे धीरे हमें जाते। उसका खेला देखिए। तो इठिन भी दू ठो डहार है। एक तो सीधा जाब हमने से हमें बंगाली बस्ती पहुंचो। और लेंगा बटे हमें जाब, हमें से हमें पहुंचब हमार आदिवासी, हमार आदमी मन ठी। तो आज जितना भी हमें रोड में हमें ढुको थी, सब लेंगा बटे हमें होई के जाती। आया शुरू से ही रहा। ऑटो बुक करके, ऑटो बुक। डहार भी कटिक खराबे है और कल रात के पानी भी आ रहा, वह लेकिन कटिक स्लिप होकर भी डर रहे। हमेशा भी। अभी हाल में ही पानी आया था। हमारे लोग। हाँ? झलक। अच्छा, सही उने रहे। हाँ। अभी जो लोग मिले मानक गाँव। देखो, ऐसे घुराए के बनी। कुछ है। पसीना निकल जाता। वाह। हाँ, इठिन बढ़िया है। अब है। एटन से घुराए। पानी नहीं आवश्यक तो कोई खेती खेती में भी चल जाए। हाँ। हाँ, लेकिन यही तक बस, उसका तो हम लोग पैदल चले जाएंगे। ये देखो, यहाँ तक सीधे से बस। वहाँ कोई गेट ऐसा दिख रहा है क्या? नहीं। ये हमारा प्लाट पे रांची बस्ती है। क्या है ना? प्लाट पे रांची बस्ती। प्लाट बे। क्या? ठीक है, तो जंगल। प्लाट बे रांची बस्ती। प्लाट बे मैंने क्या हुआ? फ्लैट बे जगह का नाम है, उसमें रांची बस्ती है। हाँ, प्लाट बे मतलब क्या होगा? फ्लैट बे में बे मतलब खड़ी। खाई। फ्लैट, फ्लैट कोई साहब रहा होगा अंग्रेज। हाँ। हाँ। फ्लैट है, फ्लैट नहीं। फ्लैट, फ्लैट जो भी है। फ्लैट। हाँ। फ्लैट बे। वो एक अंग्रेज का नाम था वो तो। तो फाइनली हमें पहुंच गए फ्लैट बे रांची बस्ती। तो यह ठिन में गाड़ी के ठड़वा देता और यहाँ से हिट के जाए हुई। तो यह ठिन आई जी गाँव घर ठिन मीटिंग होए कोला है। तो हमें कटिक बोल के कटिक देखो, गांव घर के, देहात के कटिक जगह जमीन के। तो ये देखा, मुर्ग जंगल रहलक। बतात है कि पहले जब ही बस्ती जब बसलक तो मुरुक मेहनत कर रहे हमार पुरखा मन। इके घुटना कादो रहला कहन, किसन हिट के आवत रहे हुए, किसन बसाला हुए। आज के डेट में भी इतना जंगल है, तो उ टाइम में किसन जंगल रहलक हुई। वो बिगाड़ जंगल में भी मन कमाए के हमें के बसाला है और अंडमान के बसाला है। तो संगे संगे आज हमें देखो कि जो किताब हमें राइटर मन जो किताब हमें के लिख के दे, परोस के देन, उकर पाछे मन का कितना मेहनत रहे, मन के कितना रिसर्च करे के पड़ल, वो सब के भी हमें देखो, कटिक जाने कर कोशिश करो। कहाँ तो देख रहा हूँ, कहाँ देख रहा हूँ। एहो मन के रही हैं इमे म्यूजियम में कि कहाँ, मतलब कोनो म्यूजियम नहीं देख रहा हूँ। जगह मन के देखो थे, रिसर्च करते, आदमी मन से भेंट करते हैं, किसे ना है, किसे का है, सब कुछ जाने कर पाछे एक तो किताब लिखल जाए। तो ये है कि गिरजाघर हमारा आरसी चर्च, इकर आ गया है एक ठो आंगनबाड़ी और एक सब सेंटर है की। आगे का है तो मैडम कटी सबके देखो थे, रिसर्च करो थे। सर, कर लिए? कैसा, बढ़िया है? ये है कि आंगनबाड़ी। लंबू। थर्ड बेकर। काफी पुराना पेड़ है। ए, कितना फला है। ये का है कि ये वाला। ये वाला स्कूल है के ये कार है पहले इगो। स्कूल है, ये है कि 12 टन कर फ्लैट बेकर स्कूल। 12 टन जब सेटल हुए रहलक, फर्स्ट जो स्कूल रहलक, यहे ठिन रहलक कहन। और उ टाइम में एक एक ठेमना, एक एक घुटना कादो रहलक और हमार पुरखा मन डहार मन के बनाला है। तो मैडम मुरुख से रिसर्च करो थे। सबसे पुराना। ये है कि सबसे पुराना 12 टन कर स्कूल और आज के डेट में ये बंद है। बस्ती खाली हो जाए, सब छुआ मन आजकल पोर्ट बेर पढ़े के लगिन चल जाए, वह लेकिन यहाँ कोई न खाए। कौन मैडम आती है इधर? तुम कहते इधर आया बोलते नहीं, और कौन कौन है? इहे के सब सेंटर फ्लैट बेकर। ये कब से ज्वाइंट हुई? यहाँ कर गांव बस्ती ले। इ जंगल के कटिक देखा, इ देख के सोचा कि इतना घना जंगल उ परिया में किसन रहला हुई और उ परिया में हमार पुरखा मन यहाँ किसन कमाए पारला हुई। हमें सोचे के भी नहीं पारो थी कि के और इमन आज के डेट में डेवलप कर दिला है। आंतरिक घूम के देखना होगा, एरिया देख कितना बड़का है। तो हवामान का होता है, पता नहीं, लेके तो नहीं गए हैं कभी कभी मैंने नहीं घूमा। तो मैडम गवैया मन से पूछताछ करो थे, कटिक जाने कर बुझे कर कोशिश करो थे, यहाँ कर परिस्थिति कर बारे में, यहाँ कर गांव कर बारे में, हिमन कर आदमी मन कर बारे में। मोर नाम प्रदीप माझी। तोरा के? मोर जुगल ग्वाला। तोरा के देखें? पता नहीं। हमरे तो देखे काली हमरे के आदमी मन कहाँ कहाँ रहें। बतियाए काली उनसे कि कैसन रहत है, मेन लाइन के भी आवेल कि नहीं आवेल। वो चिराई गला के कहाँ है, कहाँ नहीं है। आए गला है। तो खूब छाती बतियाए। हम तो पे है, हाँ। और स्कूल मन कहाँ के पास? स्कूल में और अच्छा जटिल जगह एक बड़का स्कूल है, वहाँ स्कूल पढ़ लो। फिर उसके बाद में फिर काम कर सिलसिले में कहाँ कहाँ बाहर रहेंगे हम लोग। रोड से वहाँ भीड़ होत रहे रतसिरी में। नहीं तो इने यहाँ से सामान वामान बोही के लानते हैं। उठे में के घुटना किच्छा नहीं ना, पहले बूढ़ा बुढ़ियन। पहले का बूढ़ा मन काल है काम वाले हैं, पता नहीं। वही तो ना सोचल। इतना मेहनत करके दिलाएंगे। तो रोड कहाँ से रही करे, मतलब आली से रोड थोड़ी है के मिस्त्री के हिसाब से। तोर हिने से है हमर बमुनाला नहीं, खाड़ी बस्ती जे रोड गई, वहाँ से बमुनाला होई के तोर बोलचा होई के प्लाट में निकल के फिर ऐसे जाए के रहे। मिनिस्ट्री कर तो ओकर में होए तो दिखा। खेल कूद के बाहर हुई, अब दूसरे जगह जाए के। दूसरा जगह हम लोग मिलेंगे तो काल तक। हाँ, अब हमरे के कोई खबर कि यहाँ तो ठीक है, नौकरी धंधा वाले तो, लेकिन नौकरी धंधा में बस कुछ के देरी ठीक लगे जब तक। हाँ, जब तक सर्विस है तब तक। अब खाने अपन मुल्क के रईस के लगे। और हमारे वहाँ तो ठंडा उंडा यहाँ है ना, ठंडा ना थे। इनडायरेक्ट का है। सबके जोहार। हम इन रांची झारखंड से आए ही, वो एक ठो के छोड़ के। वो गढ़ चरमा कर है लिली प्रतिमा बिलुंग है नी। बिलुंग तो का हवे, खड़िया मन बतावे, बिलुंग का के कहे? बिलुंग गोतर, हाँ, नीमक तो के ना चाटबा। तीन में ना चाहिए देवा। तो वो है लिली, वो हम सब वहाँ से आए हैं और माने गढ़चरमा से। और हमीन तो बाकी चाहिए रांची का है कि इनकर गांव सिमडेगा है नी। बंदना टेटे खड़िया लगाए। और वो हैं 20 सादरी और बोकारो में ढेर दिन नौकरी कर लें, टीचर रह लें, तो से रिटायर हो जाएँ और पिछले कुछ साल तनी बीमारियाँ रहें से ले कमज़ोर दिखत हैं, लेकिन तैयो हिट हिट के चलावत हैं, है नी। और वो है मूल यहाँ आंध्रा प्रदेश का तेलुगु है नी। और बियाह कर हैं इनकर संगे ये विनोद कुमार हैं, यह बोकारो में पत्रकार रहे और फिर पत्रकारिता छोड़ के कहानी उपन्यास लिखत हैं, तो बड़का लेखक हैं ये, हिंदी में लिखे ना। और मोर नाम है अश्विनी कुमार पंकज, मोह रांची से आए हूँ और ई मोर जनी है के है नी बन्ना टेटे। और हम इन दुयो जनी मरद मिल के कहानी, कविता, भाषा, साहित्य के अगुवाई के लिए, सपोर्ट करे के लिए के खास करके जो नया छोड़ा छोड़ी मने हम इनका भाषा नहीं भूला, अपन इतिहास के नहीं भूला। भाषा भूलबे होला, जैसे अंडमान में अगर तोहरे जाना था अपन मान ले भाषा। तो ठीक है। लेकिन तोहिन मन कर आवे वाला जे एखन जब छुआ मन है, जवान हो गए, यहाँ चलत है एसटी कर लड़ाई, एसटी मांग कर लड़ाई चलत है नी। तोहरे मांगा था कि भाई हम इनके एसटी के दर्जा मिलक चाहिए, तो एसटी कर दर्जा मिली होले तनी हम इन कर छोड़ा छोड़ी मन के नौकरी, पढ़ाई लिखाई सब में मदद मिली। तो 10 साल बाद, एखन नहीं देते सरकार, 10 साल बाद मान लो कि सरकार कही, हाँ, हम देवब, लेकिन तोहिन मन साबित करा कि आदिवासी है का। तो का तय साबित करबा? भाषा है। एखन जब मेनलैंड में जे हम इनका छोड़ा छोड़ी मन बीए, एमए, बड़का बड़का पढ़ाई करके जे कॉलेज में नौकरी करे के लिए इंटरव्यू होल नी, तो उ मन से पूछे ना, अच्छा, तो खड़िया है कि? तो खड़िया में एक ठो पुरना गाना सुनाओ। अब आजकल छोड़ा छोड़ी जानबे नहीं करे ना, चुप, फेल। आ दूसर मन आदिवासी गाना सीख के जाते हैं नौकरी के लिए, तो फट से मुड़ा कुड़ुक में गाना सुना देवे और हमीन छवा मन जानबो करे ना तो लजाए ना, नहीं बोले ना। तो कल यहाँ बड़का प्रॉब्लम हुई अगर माने तोरे मन भाषा के नहीं बचाबा, भाषा के नहीं बोलबा, तो ये बड़का प्रॉब्लम हो जाए। काले कि यहाँ दो ठो आदिवासी है अंडमान में, एक ठो यहाँ का लोकल आदिवासी, जारवा होंगे, सोमपेन, सेंटिनली और उन्हें निकोबार, निकोबार में सोमपेन और निकोबारी हैं, यहाँ जारवा होंगे और दोसर मन हैं, वो यहाँ कर ओरिजिनल आदिवासी हैं। हम इन कर तो पुरखा परिया में हम इन आके यहाँ बैठ ली, तो हम इन कर हुआ, तो हम इन तो हुआ से वाला आदिवासी है कि। लेकिन ई अंडमान निकोबार में दो ही ठो आदिवासी है, एक ठो हियाँ कर और एक ठो हम इन झारखंडिया। तो उमन तो तोरे बढ़िया से बताबा, उमन तो अपन भाषा नहीं भूल है, मेसा मेसी भी नहीं हुआ थे, पर हमीन तो यहाँ आए के अपन भाषा भूल के एखन हिंदी और खाली पादरी तो ठीक है, सबके बात करे खाए आपस में तो करबे है नहीं, लेकिन अगर अपन मुंडारी नहीं जानबे, खड़िया नहीं जानबे, कुड़ुख नहीं जानबे, संताली नहीं जानबे, तो आगे हमीन कर छुआ का बहुत दिक्कत होई। एसटी कर स्टेटस मिलबे नहीं करी। तो सेले बहुत जरूरी है अपन गीत गाना के जाने का, अपन परंपरा के जाने का, अपन इतिहास के जाने। हम इन कई ढेरे आबे घूमे के लिए, अखबार, मीडिया, टीवी में बात बनाए के लिए, बात सुनाए के लिए ढेरे जन आबे के तो इन चल जाबा होले कौन बताई के आके रांची बस्ती बसालक? पहिल कौन रहे, कौन परिवार रहे जे रांची बस्ती बसालक यहाँ आके? हमके बतावा, कौन रहे? तोहरे जानल तो बतावा, कौन रहे? माने कौन एक परिवार रहे, दो परिवार रहे, 10 परिवार रहे जे आके यहाँ रांची में, यहाँ ई गाढ़ा ढीपा में रहे, कट्ठा बना ले? आयो बाबा मन। कौन नाम बतावा। जब एसटी कर रिकॉर्ड बनी तो नाम पता पूछल जाई, कौन परिया से है का, कौन बेरा आला है, उ जे आले उनकर नाव का रहे। तो खाली कह देबा कि हाँ, बूढ़ा बूढ़ी मन आए रहे, आयो आबार आए रहे, अम्मा आपा आए रहे, कहे से तो नहीं बनी नी। सरकार तो कागज देखेल नी। अभी तो सब कुछ कर कागज है ना, जमीन कर कागज, आदमी कर कागज, हेल्थ कर कागज, पढ़ाई कर कागज, और तो और प्रभु कर भी कागज है। चर्च में तो रिकॉर्ड मेंटेन होल नहीं, तो हूँ कागज है, तो सब जगह कागज, सरकार में कागज, भगवान कर घर में कागज। तो कागज में पीछे रहबा होले तो मुश्किल है। तो उ कागज कैसे बनी? तोहरे कहानी का बा, तोहरे बताबा अपन बात के कि हम इन कौन जमाना से आके यहाँ बसल आई। पहला जे आए रहे वो तो कर ले टापू पे ठहर रहे, रुक रहे। तोहरे जानल कि नहीं? हाँ? कर लियो। कर ले। डिगलीपुर बेटे। है ने, एखन उ सुनसान है। कारले पे उ मन दिन भर रात रहे, फिर बोट से उ मन के काम करे के लिए दोसर टापू में लगाते रहे, फिर सांझ भेरा वापस बोट आवी और सबके वह कर ले पे। तो चूंकि ज़्यादा जो आए रहे सब मसीही विश्वास के माने वाला रहे, तो वहाँ पर वो छोट एक ठो चर्च भी बनाए रहे। वो कोनो जीएल चर्च, रोमन चर्च नहीं बनाए रहे, ओके वो खुदे अपने से मन बनाए रहे। इसने है आजो उकर माने अब चर्च तो नखे काल के कुछ हुआ, तो बहुत साल पहले उस टापू के छोड़ दिले सब, लेकिन आगो आजो ओकर उ चर्च कर निशान है वहाँ। तो हम इन कैसे जानिल? हम इन तो अंडमान का टापू के नहीं लागी, केहू लिख होई, केहू बताए होई, तब नहीं जाना थी। उसने है तोहरे अपन कहानी कहबा, तोहरे अपन बात के नहीं कहबा, होले दुनिया नहीं जानी और सरकार नहीं मानी। तो हमीन ओहे कहानी जाने के लिए आए हो। हमीन कोनो सरकारी अफसर नहीं लागो, हमीन कोनो पार्टी पॉलिटिक्स वाला ईमन करबे पार्टी पॉलिटिक्स यहाँ सरपंच मन और ईमन है नहीं, ईमन के तो वोट चाहिए जीतक ले, हमीन के तो नहीं चाहिए। तो हमीन कोनो आसरा देख भी नहीं आए कि हमीन ई कर देव, ई कर देव, रोड बनाए के लिए लिख देव सरकार के, तो स्कूल बनाए के लिए, तो फलाना देवे के लिए, हमीन नहीं। हमीन अब झारखंड के तोहरे का, हमीन भी झारखंड करे की, तो हमीन परिवार लखे आए ही, हमीन कहल कि गोतियारी करे का आई। गोठियाए का आई, भेंट घाट करा, पानी पुनी पियब, गाड़ी उड़ी मिली तो बेस, नहीं तो इसने जा बस यह ले लाई। तो हमीन तो अपन परिचय दिली और आवे कर तनिक बात भी बताइली। एखन तोहरे अपन अपन परिचय देवा नाम और आयो बाबा कर नाम तो कौन बेटे से शुरू करना? एक एक जन ला यहाँ से शुरू करा। मोर बाप का नाम फ्रांसिस टेटे, आयो का नाम इसे ना हो। आयो का नाम भुला गया। नहीं बना तो। अच्छा तोर नाम बता। तोर नाम बता। मोर नाम जोसेफ टेटे। और तोर जनिकर? जोसेफिन सोरेन। ओकर नाम तो नहीं भुला ले? नहीं भुला। और कै ठो छुआ? छुआ में तीन जन है, तीनों छोड़ी छुआ है। ये है कि बाहर है? सब बाहर है, पुरलेर में है। पढ़त है कि नौकरी का? एक जन छोट वाला पढ़त है और बाकी शादी हो गई। तो जमाई दामाद का करें? दामाद में सिर्फ प्राइवेट नौकरी है। अपने समाज में ब्याह हुए है कि नहीं? अपने ही समाज में है। अपने समाज में। तो माने तोरे तो टेटे होला, तो जमाई मन? जमाई मन आजकल तो मैंने कहा है कुल्लू है, बा है, किलो है, रेचियरे है, लेकिन एक जन खड़िया ठिन जाए है। अच्छा। और एक जन उड़ाव ठिन जाए, मुरा की क्या है। दिवस ठिन जाए है तो बस निकल गेलक सुशील तोरो निकल। मोर नाम क्रिस्तोफर मी के, मोर बाबा का नाम करलुस मी, मोर का नाम बिरजना टोप्पो। पढ़ाई वढ़ाई कोनो? पढ़ाई से थोड़े मोड़े कही थी। ये वाला स्कूल में? हाँ ये वाला स्कूल में। तो स्कूल कितना पुराना है? ये स्कूल हमार माई बाप मन रहे से टाइम पर बना हुआ, बहुत पुराना स्कूल। फिर मिसेस का नाम मिरिया गुरुती तिर्की, दुई जन छुआ बना है। मूल गांव मतलब मुलुक में कहाँ? मुलुक कर गांव तो सिमडेगा जी। बताए रहे लेकिन भूले गए। मन की आई जाए लेकर गाँव। और टट्टे साहब कर मूल गांव कहाँ रहे? सिमडेगा में कहाँ? पता नहीं वाला नया गांव पता नहीं। सिमडेगा एरिया के रहता ही मन, लेकिन वही हाँ, एरिया तो सिमडेगा हुई, लेकिन गांव और हुआ कहाँ? मैं दाक्षर सुन टोली का होता है। सोना तो चिढ़ात रहे। टोली। मतलब चिढ़ात रहे। हाँ। तो सोनार टोली में तो मोर सास कर घर है। अब तो मैं तो हियाँ के लोकल पैदा से को कहियो नहीं जा हा फिर। एक के छोड़ जाए रहा थोड़े बुद्धि मन बुद्धि रहला। तो सोनार टोली तोर घर वाला तो मैं तो दामाद हो लो, काय को तो मोर सास का घर है। हाँ। चल आगे। वो देखो। जवान मन है, जवान। जवान मन भी कहबे। उकरे बेटा है के। अच्छा। हाँ तो के कह देवानी। बताइए ना अपने केकर बेटा है तो। मोर नाम आशीष मिन है के, मोर अब्बा कर नाम क्रिस्टोफर मिन, मोर आयु कर नाम मरिया गुरोती तुर्की। तो एखन का करी तोरा? एखन तो मैं घर में हो। घर में खेती बाड़ी? हाँ। कोनो बाहरे जाए के मन नहीं करे? ई कहाँ जंगल में फांसी। जाए रहो। चलिए आगे। मोर नाम जस्टिन सोरेन है के, वो तो यहाँ के बाबू है को। नहीं यार, नहीं यार, हासपुरी। यहाँ कर हासपुरी ना? हाँ। ये है के और बुढ़ा। और बुढ़ा। तो कहीं नहीं बूढ़ा है तो बूढ़ा है तो बूढ़ा है। ये मौके का बूढ़ा सबके बतल मोर बूढ़ा है। का करमू बूढ़ा हो गई तो। आयो आबा मन तो हुए हासपुरी में रहे। नाम मोर अब्बा के नाम लड्डू सोरेंग रहे, मोर आयो के नाम तरसीला डुमडुम। एखन भाई मन 5 भाई में से एक भाई खाली भाई छे, एकला है। और बहन में एकले, बहन में हमें 2 जन है, एक जन मैं मंदिर में है बाड़ वाली, फिर मैं ही हूँ। तो खड़िया जाने तो बुझे तो बुझल, लेकिन तो सौ बार जाने तो बोका मुके तो किरेन मान हम धांगरेन दे रहा। जाने ठाकुर सब तो बुझबो, लेकिन तो जवाब देख नहीं जाने। और बुढ़ा जाने की नहीं खड़ी? ओ हो नहीं जाने लो तो थोड़ा बहुत जाने, थोड़ा हल्का फुल्का। हल्का फुल्का तो खड़िया में गोठिया तो नहीं। आगे तो मोर से नहीं हुई, आगे स्टार्टिंग में से हुई। एले डेलसी ले हमरा ते गोतिया चोना ले होते होते बड़े बार नो बड़े भाई आना आना थोड़ी गए ना चोना बार ना। अच्छा बड़े बार ला तो चोना लेगा के आई ठीक होते कोपरा तार ना होइना आरी काय तो बोइसी बार तो बेमर तेमर में जामा है वही कुछ यो ना बतंग कोई गोट बाबू चल भाई बता नाम बताओ। नाम के बताएगा आया बाबा कर बोलू कितने है और आए बाबा की नहीं जानी तो मम्मी पापा कर नाम बताओ। बैठ के बताओ कोनो सवाल जवाब नहीं। मोर नाम के अजीत बारला, मोर अब्बा कर अल्फोस बारला, मोर आयो कर अनास्तासिया टोपो। और हमें आहे 3 भाई, एक तो दीदी है वो शादी हुई है थोड़ा बटे रहे बन गया। और तो क्या का और दादू के नाम? दादू का नाम के बानुन मुंडा बारला है। दादी? दादी का नाम जोसफिन बारला। नानी मतलब नाना नानी का? नाना का नाम है के पालूस टप्पो, नानी का याद ना क्या नानी का पालूस टप्पो रहे और नानी का नाम नहीं, नानी का नाम कंफ्यूज में होता। नानी का नाम नानी। नानी तो कहा तो कहा के हमें सब है घरे यही खान काम छोटोला ये प्राइवेट काम जार अच्छा वो है गेस्ट मन का ट्रिप में बाड़ोला घरे आहे मोह एखन घर में मोह बाहरे बाटे रहत रहो पोर्ट ब्लेयर बाटे एखन तो घरे में हूँ। पोर्ट ब्लेयर जाए से का काम भेटाएल? हाँ? का रकम का काम भेटाएल? का लिखे मतलब का अगर काम में का रखे मतलब का काम करते? का काम गेस्ट के पीछे कहाँ कहाँ काम करे? मतलब ट्रेवल्स में, होटल में गाड़ी चलाए के बहुत काम मिले। गाड़ी चला गया नहीं कहाँ जान। सुशील के सिखाओ, ट्रेनिंग खोल तो ट्रेनिंग स्कूल। पढ़ाई लिखाई यहाँ स्कूल से की दूसरे स्कूल से कहाँ से पढ़ाई? दो तीन जगह पर। अच्छा कहाँ कहाँ? यहाँ फिर अड़जी बहुत अच्छा। 1 to 5 यहाँ आगे 10 तक 10 तक अड़जी, 11 12। फिर आगे की काले नहीं पढ़ ले 12 के टपक नहीं सकले। हाँ आगे नहीं पढ़। नाना नानी मन कहानी सुनाते हैं नानी से टाइम तो काका छोन पढ़ तो अपन मुल्क बैठकर कहानी मन के सुनात रहे कि नहीं? दादी सुनात रहे, नाना के तो मैं छोटे रहो से टाइम में पहुंचे रहे। दादी का सुनात रहे? बैठकर स्टोरी में कैसन कैसन स्टोरी सुना है? इतने गांव का नाम बताए मुर्गी छपर गई। नानी मन का गांव भी हो अगले बगल रहे गए। नानी मन फिर तो मोहे रहो 2-3 साल रहो हुआ, लेकिन टाइम तो नाना तो नहीं रहे। नानी बतात रहे थोड़े मोड़े, मतलब हमार गांव हुंदे है बाबू इसन गाहत रहे, लेकिन तो ऐसा कहाँ हमें बाबू उनके रही यहाँ से निकल भी नहीं की रही जाती है दिन जानती कि हाँ हमार गांव हुआ है, वो नानी मन का गांव हुआ है। तो बड़का वाले धीरे धीरे तो निकाले चलता बेको धर देख के आविल हमरे अपन मुल्क के तो वो मोर दादू कर खानदान वाला तो जमा है बटिया है तो तो भी नहीं आए गेले तो हुआ तो, लेकिन जमीन तो हुए है। आहे एक भाई कमाल के हैं। एको जन एक तो भाई है कर छुआ मन ओ मनावेन कहियो कि नहीं? नहीं आ भाई तो यही बटे छुआ पुता जमा है बटे, खाली एक भाई कर वह मिलन में आहे। कठो गाना मन सुनात रहे कि नहीं दादी? कोड़ुक से तो जानिस ला मुड़ा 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 गाना ते तो गाय के सुनाओ मोह देखो कितना यही कही और परीक्षा तो नहीं हुआ तो जानी चले हमरे जाना वो गीत के तो हमरे हो जिन सांग दे कहां थोड़े थोड़े को तो कोनो जादू दीदी का साइज ससुर संतानु मतलब संताली है कहीं नहीं तो मत हुआ रात रहो से हुआ तो संताली सुनाओ पहले तो संताली में कर लेनी। हाँ। वहाँ तो कोई भी आवेन हमसे अपन रीति रिवाज के नहीं छोड़ी। दोबो करे के सीख ली। हमें इतना टाइम बोले 11 के तो 12 12। भाई जान तो एको संथालिए गाना सुनो। नहीं। अरे सुना दे।